नमस्कार संगवारी हो, आज बड़ा खुशी के बात हे। छत्तीसगढ़ी लोक नाचा पार्टी संगी जहुरिया, ग्राम बिलई डबरी, जिला बलौदा बाजार के हमर जम्मो संगवारी, गुरु घासीदास जयंती 15 दिसंबर से 31 दिसंबर तक के सफलतापूर्वक अपन कार्यक्रम प्रस्तुत कर चुके हन। आज नवा बछर में कदम रख चुके हन। आप सब ला हमर छत्तीसगढ़ी नाचा पार्टी संगी जहुरिया परिवार के ओर से बहुत बहुत बधाई, गाड़ा गाड़ा बधाई, ढेर सारा शुभकामना। अउ आज हमर कार्यक्रम एक बहुत ही खुशी की बात हे कि ग्राम मटिया भाटापारा क्षेत्र में लगातार तीसरा बार एक नया साल के 1 जनवरी के हमर कार्यक्रम वहाँ आयोजित होथे। आज भी हमन वहीं जात हन 2026 में 1 जनवरी के। और कल हमर कार्यक्रम हे ग्राम जामडी लवन, जिला बलौदा बाजार में। 3 जनवरी के हमर कार्यक्रम हे ग्राम देवपुर सिहावा नगरी में, जिला धमतरी में आथे वहाँ। 4 जनवरी के हमर कार्यक्रम हे ग्राम मोपकी भाटापारा, जिला बलौदा बाजार में। 5 जनवरी के हमर कार्यक्रम हे ग्राम रवेली सोहेला भाटापारा, जिला बलौदा बाजार में। 6 जनवरी के हमर कार्यक्रम हे ग्राम दुल्लापुर सेतगंगा, जिला मुंगेली में। और 8 जनवरी के हमर कार्यक्रम हवय ग्राम पेंड्रा फिंगेश्वर, जिला गरियाबंद में। 12 जनवरी के हमर कार्यक्रम हे ग्राम रायकेरा सिरपुर, जिला महासमुंद में। 14 जनवरी के हमर कार्यक्रम हवय गातापार, सॉरी, गातापार, जिला खैरागढ़ में। और 16 जनवरी के हमर कार्यक्रम हे ग्राम कंवर, धमतरी जिला में। 20 तारीख के हमर कार्यक्रम हे ग्राम कोटेरा लोहारा, जिला बालोद में। और 25 जनवरी के हमर कार्यक्रम हे ग्राम जोम, खैरागढ़ जिला में। 26 जनवरी के हमर कार्यक्रम हे ग्राम फुसेरा, धमतरी में। और 27 जनवरी के हमर कार्यक्रम हे ग्राम कुसमुर बसना, जिला महासमुंद में। 28 जनवरी के हमर कार्यक्रम हे ग्राम कुर्रू, नया रायपुर, जिला रायपुर में। 29 जनवरी के हमर कार्यक्रम हे ग्राम भरुवाडीह गिधपुरी, जिला बलौदा बाजार में। और 30 जनवरी के हमर कार्यक्रम हे ग्राम डुगा टोला। 1 फरवरी के हमर कार्यक्रम हे और 2 के भी हे, 15 फरवरी के और 20 फरवरी भी हमर कार्यक्रम आयोजन हो चुके हे। तो सब झन ला हमर संगी जहुरिया परिवार के तरफ से नया साल के गाड़ा गाड़ा बधाई, नवा बछर के। और महासमुंद इकाई के हमर सम्मो कलाकार मन ला भी बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई हो। जतका भी छत्तीसगढ़ के कलाकार हे, सब ला हमर पार्टी के तरफ से बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई हो। आज हमर बीच में हमर सब्बो कलाकार उपस्थित हे। हमर बड़े भैया मैनेजर दशरथ बारले, हमर संस्था के मैनेजर एवं ढोलक मास्टर, और मैं खुद इस संस्था के संचालक और बेंजो वादक हूँ। हमर बड़े भैया हारमोनियम मास्टर हरिदास जी मात्रे, हमर संस्था के बड़े जोकर सुरेंद्र कुमार कुर्रे, सामने आके सामने, सुरेंद्र कुमार कुर्रे, और हमर संस्था के एक और नया जोकर हे, हमर सम्मिलित होए हे, हमर राजू राम बंजारे। और आप मन सब तो भली भांति जानथव मोर बालाराम, हमर हास्य कलाकार छोटे जोकर ला। और हमर जेन जनाना के काम करथे, जेन परी के भूमिका निभाथे, दसरू उर्फ आशा नरंगे। और हमर संस्था के प्रमुख नायिका जेन 20 साल से अपन सहयोग देत आत हे, हमर सुमन धुरू, जेन ह गंगा बन के अपन भूमिका निभाथे। हमर संस्था के प्रमुख हीरोइन जेन सबके बीच में आथे, पूजा बन के, जमुना बन के, बिसत उर्फ भारती रानी। और हमर संस्था के डांस डायरेक्शन चुलबुली जिया रानी, ये आप सबके बीच में हमेशा चुलबुलात रहिथे। हमर तबला वादक भूपेन कुमार बंजारे और सबसे छोटे साला हरे। हमर दोनों के बहुत प्यार थे, जीजा साला के। और हमर एक अउ बहुत सीधी सादी भोली भाली नायिका, जे हमेशा मितानिन बनथे, नहीं तो कोतवालिन बन जाथे। सुहाना संतु साहू। हमर झुमका वादक, हमर बड़े जीजा फागूराम टंडन, नौगांव सेना के रहवइया हे। अउ सबसे मोर खास एकदम चहेता छोटे साला पेड मास्टर प्रवीण कुमार नरंगे, ये मोर सबसे छोटे साला, लेकिन सबसे बड़े हो गए। YouTube channel. Height में, हाँ, हाइट में बड़े हो गए, लेकिन सबसे छोटे साला हे। YouTube channel. और मोर सब झन ला अपन मंजिल तक सही सलामत पहुँचाथे एक झन मोर साले चेले, रिंकू साहू, हमर उस्ताद गाड़ी वाला। ये सब झन मिलजुल के हमन आज नया साल मनाए बर एक जगह एकत्रित होए हन। 2026 में कदम रख चुके हन, तो सब झन ला नवा बछर के गाड़ा गाड़ा बधाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। यूट्यूब चैनल के बारे में बताओ। हमर सबो कार्यक्रम हमर यूट्यूब चैनल में आथे, कान्हा म्यूजिक सीजी में। अउ हमर कान्हा म्यूजिक सीजी के मालिक ये हरे प्रवीण कुमार नरंगे। लाइक करो। अउ जतका भी हमर कार्यक्रम हे, सब्बो ह मोबाइल में आथे। जतका भी हमर कॉमिक हे, चाहे वो करम के लेखा हो, चाहे वो नारी हो महान, ओकर पर सम्मान हो, का इही ला मया कथे, हमर नया कॉमिक हो पिछले साल के आए हे, भाटा बारी के धोखा, दू बीबी के चक्कर, ये सब मन आथे। आप मन निकालहू, लाइक करहू, सब्सक्राइब करहू, आगे बढ़ाहू। धन्यवाद। प्यार जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। प्रवीण के चुंदी ह तो भारी दिखा, खड़ी खड़ी।